हाँ। कस रे, ते एक बटल दारू धरे हस, अउ मुंह में टेकाय ल परत हस। ये बता रे, ते पैसा ल कहाँ ले पायस रे? पैसा, पैसा। हाँ? तोर संदूक ले निकाले हंव। अच्छा, ते हाँ संदूक ले मोर निकाले हस? हाँ। मंगलू, मैं संदूक में ना 2000 रुपया रखे रहे हों गा। 500 तो निकाले हों दीदी। 500 रुपया निकाले हस? हाँ। हाँ? एक बाटल दारू, बाकी के अंडा आमलेट। अच्छा? काबर? काबर रे? मंडई के खुशी मनाना है ना। अच्छा, त मैं 2000 रुपया रखे रहे हों, हाँ। त मैं के 500 रुपया निकाले हों। अरे, 500। तैं दारू पियत हस? हाँ दीदी। हाँ? बड़े बहनी होके ते मोला मारत हस, हाँ? हाँ, हाँ, हाँ रे चोट्टा, हम रात दिन बनी भूती कमा के लात हन, अउ तैं चोरहा चोरहा दारू पियत हस? हाँ, मार ना, अउ मार। हाँ? हाँ, जतिक मार रे, ततिक मार। अउ मारत मारत थक जाबे नहीं। हाँ, हाँ। गड़िया रे। हाँ, हाँ, हाँ रे बेईमान। हाँ, गड़िया। ते मारत करे नहीं धर के गड़िया के लेगत रे दोबला। देख ले। आज मैं एक कनी दारू पी देता, देख मारत हे। ले देख ले बहिनी हो, मंदवाहा मन के अइसने छाले करे जइसे कहूँ डहान ले लटलट पी कहीं ना, तहन कहीं बात ला बोलबे चाहे समझाबे, तहन रोवई त गवई। लेकिन का करबे दीदी हो, मरे जिए बर घर में दूनों झन भाई अउ बहिनी हवन। अउ ए चोट्टा चोरा चोरा पियत हे, रोल धरे। मंगलू, आज के बाद चोरी मत करबे, न दारू मत पीबे। ले मत रो मोर भाई, मत रो गा। कहाँ रोवत हो? कोन रोवत हे? वाह रे, वाह रे मंदवाहा, अभी थोथना लोरमा के रोत रहे, कहाँ रोवत हे? ये बता रे, हैं? ते काबर चिल्लात रहे? दुनिया ले भाई पी ले तो पचर पचर घर भर थूकत हस। सगा आय। काय आय? सगा वो। आई कहाँ के गा? बांधा बाजार चिखली। मंगलू, ते बांधा बाजार चिखली सगा आय के कथस गा? त उहाँ त हमर कोई सगा नहीं रहे का भाई? हाँ, वो तोला देखे बर आय हे। हाँ गा, तोर घर में 15-20 साल होगे बइठे, सगा मन मोला देखे ला आही। तोला देखे। हाँ, मोला देखे पहिली, तोला देखे चल तोला। वो मोला देखे तब मैं तोला बतात हूँ। हाँ, सगा मन का किहिस होही, एकर भाई ह त एक बाटल दारू धर के पियत हे, एकर बहिनी का हरे किहिस होही मोला? मैं बता डरे हूँ। कइसे बता हस? बिहने ले कब महूँ तो मरी जबे पट रे। अउ सगा मन कहाँ हे? भैंसा कोठा में। हाँ, सगा मन भैंसा कोठा में, अउ ते कुकुर बर फट। फट दारू वारू ला। फटेक मत। कइसे करबे? फटेक मत। मैं बिहने उतारा मार। हाँ, बिहने उतारा पी लेबे, अउ कहूँ कर झपाक पट ले मर जाबे। अब ते जा सगा मन ला पानी दे। हाँ? अउ पानी नहीं होही ना, वो बाटल के दे दे, वही में गोड़ धोही। मैं का बताओं, तइसे लगथे रे, कभू काल में सगा आवे, पी ले सब रंग रंग। ते मोला अतना जोर से ढकेले। ते चुपचाप रह, बता देहूँ, दुनिया भर पी ले सब पटर पटर मारत हस। मैं तो अभी सूते हूँ। ते मर जाओ। आइए, ये सगा हो पानी। साहेब बंदगी साही, साहेब बंदगी साही। सुनत हस हेमा भाई? हाँ भैया। अब लड़की कसनो रहे जी। हाँ। सिर्फ मोर चंदा बेटी ला ना, हाँ भैया। माँ के ममता मिलना चाहिए भाई। सही बात है माँ के प्यार मिलना चाहिए, दुलार मिलना चाहिए गा। हाँ भैया। जा भाई, बात करके देख ले, अगर हव कही त ठीक, नहीं कही तब तहु ले ठीक है भैया। ए मंगलू भाई। कते कर गंवा हस का रे? अरे ते बार लड़की पीछे मत दौड़ भैया, मैं चिल्ला रहा हूँ तोला। कर गंवा हस। अरे मैं उठा हूँ तोला, उठ तो। अरे उठ ना भाई। अच्छा, का यार ते काबर तंगात? अभी हमला पानी दिस नहीं। अच्छा, पानी दे डरिस। ये तोर बहिनी का? अरे वही मोर बहिनी। अरे हमला पसंद आ गई जी। बहुत अच्छे हो गए भाई। एक ठन बात और है। का बात है? हम जे भैया अब देखे ला हन ना, ओकर बियाती ह खतम हो गे। ठीक है, ठीक। ओकर कन एक झन गुड्डी है, गुड्डी। एक गुड्डी काला कथे? टूरी जी। हाँ, टूरी, ठीक। ओकरे पालन पोषण। बस। समझ गए ना? बस। का मोला समझे कथस? हाँ, हाँ, हाँ। अरे मैं कतरो दारू पीहूं। लेकिन समझदार हे बेचारा। तभे ये गांव धरती टिके हे। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। ये बात ला पूरा बता दे। मैं मोर बहिनी ल पूरा बात बता। हाँ। अउ जाए बर तैयार हो जाही ना। हाँ, हाँ। एक रात अउ रुकबे। रात रुके ल पड़ही। ऐसा कौन सा व्यवस्था कर डारबे हमर बर? अरे मैं तोर बर एक आध ठन कुकरी मारहूं। अरे नहीं भैया, नहीं। हम तो मांस मदिरा वाले नोहन जी। हम तो कबीरहा हन, कबीरहा। अरे बड़ा कबीरहा कहलाथों। का जी? अब देखबे त वो धाम जाके कुकरी खाथों। अरे अपन ला लाज लगथे, दूसरा ला मंगाथों। ये मोला सिखोथे। ये दीदी। हाँ मंगलू। पानी दे डरे। हाँ गा, पानी दे के आ गेंव गा। अउ बंगाली वाले ल देखे। हाँ। बस दीदी, अब वही मोर भांटो बनही। मंगलू, ते कथस गा, बंगाली वाले मोर भांटो बनही कहिके कथस मोर भाई। हाँ दीदी। कहने के मतलब, तोला पसंद आ गे हे गा? हाँ दीदी, अब वही पसंद हे। मंगलू, मरे जिए बर ए घर में दूनों झन भाई अउ बहिनी हवन गा। तोला पसंद आ गे ना भाई, त महू ला पसंद आ गे गा। अरे एक ठो बात बोलत रहिस दीदी। का बात मंगलू? ओकर जो पहली बिहाती ना खतम हो गे। हाँ गा। अउ ओकर तरफ के एक लड़की हे, अउ वही लड़की के पालन पोषण करे खातिर तोर तक पहुंचे। यही बात ला सोच समझ के बता दीदी। मंगलू, ते कथस मोर भाई, ओकर बड़े बिहाई रिहिस ते खतम हो गे, ओकर एक झन लइका हे कहिके कथस गा। हाँ दीदी। मंगलू, ये दुनिया के कहावत हे मोर भाई, सऊत भला लेकिन सऊत के लइका भला नहीं कहिके कथे गा। ये दुनिया कथे दीदी, दुनिया कथे। मंगलू, लेकिन आज ओ लइका महतारी के मया दुलार पाए बर तरसत हे गा। अउ महू अइसन अभागिन महतारी आंव मंगलू, जे लइका के मया दुलार पाए बर महू तरसत हंव गा। ठीक हे मोर भाई, मैं जाए बर तैयार हंव गा। बहुत अच्छा हो गे दीदी। अब चल दीदी, अपन जाए के तैयारी कर दीदी। मंगलू, ते हा बिदा के तैयारी ल कर कहिके कथस गा। आज बचपन ले हमर माँ बाप दुनिया में छोड़ गे। सही बात हे दीदी। मंगलू, आज मोर कोई परिवार ला मत बुलाबे, मत बुलाबे गा। मोर तीन झन बहिनी ते मन ला बुला देना। ठीक हे दीदी, अपन ते तैयारी कर, मैं टूरी मन ला बला के लात हंव, हाँ। बुला दे गा। ए टूरिया, जल्दी आवो। ये दई, ये कइसन मनखे होही या? मोर ऊपर झपइस, ते आज मोर कान के झुमका फेंका गे। फेर ये मनखे होही त होही कइसन? अउ ते त आघू मा ले रे दोबला, तोर खटिया ला तो मैं लेगहूं। ए टूरी। काय? एड़ा रा रे। हेलो। काय गा? ते रेंगे ल नी सकस ते पीथस काबर? हाँ, मैं रेंगे ल नी सकंव, पीथंव काबर? हाँ? मैं हा लटलट ले दारू ल पिए हंव, मंदहा गतर के, अपन हा लटलट ले दारू ल पी डरे हे बहिनी, अउ मोला रेंगे ल नी सकस ते पीथस काबर कहाथे? मंदहा गतर के। ते मोला मार। आई, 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 मार दी काय? ये दई, ये दई, ते भैया अस का गा? अबे बांच गे। आई पाँव परत हंव भैया। हाँ, जइसन करत हस कर। आई, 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 खड़े थो। हाँ, खड़े। आई पाँव परत हंव भैया। तब मैं का करत हंव? वाह। कइसे तोर बोले सबर हे नहीं हे गा, कइसने बात तैने बोलथस? आवो, ते समझे नहीं हस टूरी। ते समझथस अब्बड़ खूब। आवो टूरी का एक झन आवो। आई ये सरस्वती। हाँ? आई का होगे भाई, ये खड़े हो गा? ते खड़े च रह। आई त खड़े तो होता का? हाँ, तोला वही फबत हे। आई त खड़े रहूं, नहीं किसे करूं, ये मन पाँव परत हे तो तोला समझ नहीं आते। दाई, भैया, पाँव परत हे कथस, मैं देखे बहुत सोच में पड़ गेंव गा। ते काला सोचे टूरी? काला सोचत कथस, एक ठन गोड़ के वो टूरी पाँव परिस गा। हाँ। अब एक ठन गोड़ के वो हा। बराबर। अब ये देख के बहुत सोच में पड़ गेंव भैया, मैं कते गोड़ के पाँव परंव कहिके गा। कान टूरी ते बोड़ रिक पर। हाँ ना? ये भी सुनत हस दाई, ये कोई पागल वागल होथे का हो? आई, तो कहीं लागथे लेड़गा कतर के नहीं तो। ये मोला ये बता, ये, एरा, सो भाई खड़े हो पहले। मोला ये बता गा, कते बोड़ी पाँव परत होही गा? अरे, तोला गोड़ नहीं मिलत हे नहीं। वाह, गोड़ नहीं मिलत हे त कइसे? ते ये हवे। वाह, ई हवे। रंग रंग के गोठियाथे मंदहा हवा। आवो टूरी। धान कानी त? ते देख, ते ते देख, ते देख। ये रहा ले, तू बैठ, छोड़ भाई, ये खड़े हो पहले। मोला लड़े मत कर। मोला बात लिखी तबे मंदहा बेटा। कही, हाँ। ये कैसे कर सकत हो मैं जकहा का अरे, मंदहा कही तो। चुप मड्डी। तोला गोड़ नहीं मिलत। हाँ, नहीं मिलत था। इकर मन ले बड़े असन। हाँ, बड़े थारो। त दोनों गोड़ के नहीं तब ऐसे नहीं कहा था। दोनों गोड़ के पर के? चल पर। चल गोड़ सके। ले। अब ऐसे सके दे रे। लागथे। ऐसे सके। आई रे पाँव परत हों भैया। सुते रह। हाँ, पंची धागा तार के नहीं तो। कते हुए ते कहा तो सुते रह के। सुंदर अकले खुशी रह नोनी, कते सुते रह जा, सुते रह बे। आवत ते भैरी है। ए भैरी, भैरी नहीं, तोला गोठिया नहीं आथे। अरे ठीक है, वो टूरी हो, तुमन मोर पदो मत। वाह, हमर कते कर पदो थन, ते हमला पेरा था घर खुदे। ता? चलो दीदी बलात हे। वाह, वो तोले पहले जाना था। आ, त मोल धरो। हाँ, नहीं धरो, भरकम झपाक नहीं गिर जाबे। धर ले। आया है सीता। खाए बर मिले जरूर आऊंगा, खाए बर मिले जरूर आऊंगा, खाए बर मिले जरूर आऊंगा। मोरे बारी में परे है चितायना, खाए बर मिले जरूर आऊंगा, मोरे बारी में परे है चितायना, खाए बर मिले जरूर आऊंगा। पाँव परत हँव दीदी। अइये, खुशी रह बहिनी। ओला गीता। छोड़ पूरी, ओ सुते रांधे डाना। खर्रम सुताथव। पाँव परत हँव दीदी। खुशी रह बहिनी सरस्वती। पाँव परत हँव दीदी। अइये, खुशी रह बहिनी सीता। सुनत हो सरस्वती? हाँ दीदी। तुमन सोचत हो या, आज से बड़े दीदी ल का काम पड़े कि तीनों बहिनी संघरे बुलाए कहिके सोचत हो ना? सही बात हे दीदी, ये दे तीनों बहिनी बने घर ले निकले त तीन पे सोचत हन, आज शांति दीदी ल का काम पड़ के फोन करके बुलाए कहिके जल्दी जल्दी आ हन या। सुनत हो सरस्वती? हाँ दीदी। तुमन तो जानते छो बहिनी, ये घर में 15-20 साल हो गे बइठे हों तेला या। वो तो सही बात हे। अब ना, हाँ। ये घर ला छोड़ के मैं नया घर बसाए बर जात हों सरस्वती। ये दाई नया घर बसाए बर जात हो? हाँ या। भाटो घला आए होही कहाँ या? आइए, तुम्हर भाटो से मिलहूँ या? ये तो दाई हो, नवा भाटो मिलत हे, का तो नी मिलबो या? सही बात हे बहिनी हो। हाँ। सारी अउ भाटो के बड़ मया कहिथे या। ये दर भाई। जा तुमन मिल के आ जाओ। हाँ। ओ बंगाली पहिरे हे ना? हाँ। उही ल तुमन भाटो कहू। ये दाई हमर भाटो बंगाली पहिर के आई। हाँ। दाई बने जमाने की सलाह। अउ एक झन अउ हे ना बठवा कन ते समधी कहू। हाँ, हमर समधी महाराज घला का आई। हाँ। राटोरी वाला बलाथों दाई हो। आई ले जाओ। आई ये सीता गीता। आई काय दीदी? आई चल ना क्या हमर भाटो आए कथे। हेलो। ये दाई हमर भाटो आए हे। हाँ, आई। का पहिर के आए पता हे? आई का पहिर के आए? बंगाली। आई हाँ। वो हमर भाटो बंगाली पहिन के आहे। हाँ। त ओइसन में हमर भाटो बने जवान हे। बने जवान हे। अउ ओकर सन कोन आए पता हे? आई कोन आए? ओकर भाई आए कथे। आई। आई। हमर समधी आहे। अरे, हमर समधी महाराज। आई चल ना दया, कतिक पान हे देख लेथा। हो सकथे ये टूरी पुरता। हाँ। मजाक का तो बहिनी चला। हाँ, मिल के चला। आने का। चल, ये जल्दी देख। चल। पाँव परत हों भाटो। अरे सारी घलो हो का हो? खुशी रहो सारी हो। आई पाँव परत हों समधी महाराज। खुशी रहो। खुशी रहो सारी। पाँव परत हों समधी महाराज। I love you समधी। आई ये दीदी। हाँ सरस्वती। आई हमला तीनों बहिनी ले ना भाटो ह बने पसंद आइस या। आई तुमला पसंद आ गे ना? हाँ या। आई महू ला पसंद आ गे या। अउ ये हमर भाई मंदवाहा ला घलो पसंद आ गे। आई ले बने के बात हे दीदी। मैं टूरी मोला उठाओ तो। ये सीता। ये धरो नहीं तो मर जाही। ये सीता। उठाओ ना वो। ये कैसे करथे दई हे? अब मोर गोड़ कहाँ हे वो? वो गोड़ कहाँ हे? तो दिखथे नहीं देखे मड्डी। चल उधर तो जा। उठाओ। अच्छा पकड़ गोड़। कैसे खड़े हो? तोर कहीं लागथे त नहीं लागे गा? दी। हाँ मंगलू। हो गे तैयारी दीदी? मंगलू, ते हा बिदा के तैयारी, बिदा के तैयारी कर कहिके मोला कथस गा। अउ मैं तोर हालत ल देखथों मंगलू। आज ए घर में दूनों झन भाई अउ बहिनी रहेन गा। मैं बनी भूती कमा के लात रहेंव भाई। अउ ते दारू ला पी के गली, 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 गली घूमत रहिथस गा। मंगलू, अब तोर अंगना डेरोठी छोड़ के मैं पर दुआरी जात हों मोर भाई। आज के बाद ते दारू पिया छोड़ दे। वाह दीदी, ते कथस मैं जात हूँ। अग्गा। अउ दारू पियल छोड़ दे। हाँ, मोर भाई। दीदी। अग्गा। ये दिन मोला तोर सुरता आही दीदी, का मैं भुलाहूँ दारू पीना? नहीं मंगलू, नहीं गा। अब एक ठन सुरता ला मत भुलाबे मोर भाई। का बात हे रे दीदी? भादो के महीना में तीजा के तिहार आथे मंगलू। मोला तीजा ले बर तैयार जाबे। एक हफ्ता बाँचे रही वहूँ दीदी, हैं? आ जाबे गा। अउ तहूँ अपन घर जाए के बाद ये तोर भाई झन भुलाबे। नहीं भुलाऊं भाई, नहीं भुलाऊं गा। कतके दारू पियो, लेकिन मोला कतिक ते मया करके रखत हे। हाँ, मंगलू। अपन घर जाए के बाद बिल्कुल सुरता रखे रहे दीदी। रखे रहूं मंगलू। अब चल जा दीदी, हाँ। अग्गा। जय। वाह, मोर भाई। मोर मयारू बहिनी। अग्गा। ये भाई के सुध झन भुलाबे। ये तोर भाई के सुरता कभू झन भुलाबे। भाई के सुध झन भुलाबे। मइके छोड़त हावस कोरा, छोड़त हावस। मइके छोड़त हावस कोरा, छोड़त हावस। सुख मा जिंदगी पहाबे। जा दुलारी रे बहिनी, भाई के सुध झन भुलाबे। जा मयारू बहिनी, दीदी। हाँ, सरस्वती। ले दीदी, गले बिदा ल कर दे, तहन मोला घर जाए के हे। हाँ, बहिनी। अउ सुनत हस दीदी, मोर एक ठन बात ना ते गांठ बांध के धर ले बहिनी। हाँ, सरस्वती। अइसे तो तोला मइके में बइठे भले दिन हो गे दीदी। हाँ। लेकिन जे भाटो घर अभी बना के जात हस ना दीदी, उहाँ ले भले निकलबे मगर जिंदा मत निकलबे। वाह सरस्वती, आज मोले छोटे होके मोला ज्ञान के रास्ता बतात हस सरस्वती। ठीक हे बहिनी, जे घर में जात हों ना, उहाँ ले मरे निकलहूँ लेकिन जिंदा। दीदी, दीदी। खुशी रह बहिनी सरस्वती। खुशी रह बहिनी सीता। पाँव परँव दीदी। खुशी रह बहिनी गीता। चलो हेमा भाई, चलबो गा? ले जावत हन सारी हो, हैं? आई, कहाँ जात हस गा? कइसे का तुहरेच गाँव में रहे रबो, हमर गाँव नहीं जान? आई, जाए बर तो जाबे। तो का हो गे? त हमर संग छोड़ौनी नहीं। फेर संग छोड़ौनी कोन दिही कथन गा? अच्छा, संग छोड़ौनी। के झन हव सारी मन ह? आई, तीने झन तो तीने झन हव ना? ले चलो, कोई बात नहीं। जल्दी ता। ले कति खेत। जल्दी ढिल्ला कर। लेकिन कितना हे ते? लेकिन अइया, अइया, पैसा बड़ा कने हमला गिने नइ आय बहिनी। पढ़े नहीं हे का वो सारी ह? आई त मिंझरा मिंझरा ल देथे या, 100-100 के ल देती त हम जानते नहीं आय, यहाँ 10-10, 20-20 के घलो हे अउ 2000 के घलो हे। आई त धर न तया। त गिने ला त नइ आय, लेन गिन देन तया। बिल्कुल गधी हे का भाई? आई अब्बड़ा कन ले घर में जा कनु, घर में रहन दे, धर रहा चुप। घर में जा बांटबो। ले जा। खड़े हे तिहे धरे ओकर भाई। हाँ, ओकरो बाँचे हे। मैं मांगत हों देखबे। आ ये समधी। का हो गे? त तोर बाँचे हे तेल देना जी। भैया ह अभी पैसा दिस तुमला, का खंगे हे कहा तुम्हें? आई? तोर तो बाँचे हे ता। हाँ। खंगे हे तभे तो आहन। तोर वाले बाँचे तेल दे कहात हन जी। अच्छा, मोर बाँचे। त? ए समधी। ताई। 420। आई देना ता। आई, सही में 420 दे हे का या? वाह। ए परबुधनी ला देखा त समझत घलक नहीं हे। काय या? काला 420 कथस या? पैसा लिया। ओ पैसा 420 नहीं कहाय वो। त काला किथे वो? तोला 420 कथे बहिनी। आ सुनत हस समधी महाराज, हमर बहिनी मन का कहत रहा? का कहत रहिसे? कइसे दीदी, चारों बहिनी मन एके बरोबर दिखथन हमन, हाँ? तुम चारों बहिनी एक बराबर तो हवो। हे नी? हाँ, हाँ, अब ये दे हमर भांटो घला हमरे हाइट में आ गया। भैया घला तुहरेच बराबर हे। हे नी? हाँ। अब एक झन दीदी वो ओकर नोहरहा भाई आहे, ते कइसे यार बुटरा का दिखत हे? अच्छा, मतलब तोर बहिनी मन मोला छेड़त रहिस। अब या तो छेड़त रहिस। देखो दीदी हो, देखो भैया हो, ए समधिन मन मोर हाइट ला तौलत हे, मोर हाइट ला, लेकिन मोर पावर ला देखे नहीं हे मन। आई? आई, कैसन तोर पावर हे राजा, देखा। बने कान खोल सुन समधिन। आई, मोर कान तो खुला हे। तहूँ मन बने कान खोल के सुनो। आई, सुना ना, सुना ना। भले मोर हाइट कम हे। ऐसे का? भले मोर हाइट कम हे। ऐसे का? लेकिन फाइट। ए समधी सुन ना। का होगे? अब्बड़ तरमिर तरमिर करथस तें, हाँ? त बताबे का? आई हंस गोठिया ले गा। अच्छा। आना बोल बता ले ना। अच्छा। ए समधी। का होगे? आई हंस गोठिया ले गा। आना बोल बता ले ना। ए सगा समधी। ए सगा समधी। हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले ना। हंस गोठिया ले वो, आना बोल बता ले ना। ए सगा समधी, बता ले ना। ए सगा समधी, ए सगा समधी, हंस गोठिया ले ना। ए सगा समधी, हंस गोठिया ले ना। अरे, चल जी।